آپ کو پتا ہے کہ کچھ لوگ آپ کی قدر کیوں نہیں کرتے؟ اس لیے نہیں کرتے کیونکہ آپ نے ان کو یہ یقین دلا دیا ہے، یہ بتا دیا ہے کہ آپ ان کے بغیر زندہ نہیں رہ سکتے۔ دشمنوں کو ہراؤ یا مت ہراؤ، لیکن ان کے سامنے ضرور مسکراؤ۔ کسی کو صرف پھول دینا محبت نہیں ہے، اسے زندگی بھر پھولوں کی طرح رکھنا یہ محبت ہے۔ جو انسان روتے ہوئے اور غصے میں جو بھی کہہ دیتا ہے نا، وہی سچ ہوتا ہے، کیونکہ رونا اور غصہ انسان کو سچ بولنے پر مجبور کر دیتا ہے۔ تیرا میرا کرتے ایک دن چلے جانا ہے، جو بھی کمایا ہے یہی رہ جانا ہے۔ کر لے کچھ اچھے کرم، ساتھ تیرے یہی جانا ہے۔ رونے سے تو آنسو بھی پرائے ہو جاتے ہیں، لیکن مسکرانے سے پرائے بھی اپنے ہو جاتے ہیں۔ مجھے وہ رشتے پسند ہیں جن میں میں نہیں ہم ہو۔ انسانیت دل میں ہوتی ہے، حیثیت میں نہیں۔ اوپر والا کرم دیکھتا ہے، وصیت نہیں۔ جب آپ کسی کی مدد کر رہے ہو تو 3 باتوں کو ذہن میں رکھو۔ نمبر 1، جس کی آپ مدد کر رہے ہو، جو پیسہ آپ اس کو دے رہے ہو، وہ آپ کا نہیں ہے، وہ خدا نے آپ کو دیا ہوا ہے۔ نمبر 2، آپ خدا کے لیے اس کی مدد کر رہے ہیں، نہ کہ اس کے لیے۔ نمبر 3، جو آپ مدد کر رہے ہو اس سے آپ کا مال کم نہیں ہوتا، بلکہ کئی گنا ہو کر وہ آپ کو لوٹا دیا جاتا ہے۔ بات سمجھ میں آئی؟ ایک بچپن کا زمانہ تھا جس میں خوشیوں کا خزانہ تھا۔ چاہت چاند کو پانے کی تھی، پر دل تتلی کا دیوانہ تھا۔ خبر نہ تھی کچھ صبح کی، نہ شام کا ٹھکانہ تھا۔ تھک کر آنا اسکول سے، پر کھیلنے بھی جانا تھا۔ ماں کی کہانی تھی، پریوں کا فسانہ تھا۔ بارش میں کاغذ کی ناؤ تھی، ہر موسم سہانا تھا۔ رونے کی وجہ نہ تھی، نہ ہنسنے کا بہانہ تھا۔ کیوں ہو گئے ہم اتنے بڑے؟ اس سے اچھا تو وہ بچپن کا زمانہ تھا۔ بدلہ لینے کی نہیں، بدلاؤ لانے کی سوچ رکھیے۔ سمجھدار آدمی وہ نہیں جو اینٹ کا جواب پتھر سے دے، بلکہ سمجھدار آدمی تو وہ ہے کہ اسی پھینکی ہوئی اینٹ سے اپنا آشیانہ بنا دے۔ بات سمجھ میں آئی؟ خدا کی محبت کا انداز بھی کمال ہے، سب کچھ دے کر بھی کہتا ہے کوئی مانگنے والا؟ ان لوگوں کے سامنے ہمیشہ خوش رہا کرو، مسکرایا کرو جو آپ کو پسند نہیں کرتے، آپ سے نفرت کرتے ہیں، آپ سے جلتے ہیں، کیونکہ آپ کی مسکراہٹ اور آپ کی خوشی ہی ان کے لیے سب سے بڑی سزا ہے۔ ان کے سینے پر سانپ لوٹتے ہیں، وہ بتاتے نہیں ہیں، لیکن آپ کی خوشی دیکھ کر وہ رات کو سو نہیں پاتے۔ میری بات یاد رکھنا۔ کون رکھے گا ہمیں یاد اس دور خود غرضی میں؟ حالات ایسے ہیں کہ لوگوں کو خدا یاد نہیں۔ ہم کون ہیں، کیا ہے بخدا ہمیں یاد نہیں۔ اپنے بزرگوں کی کوئی بھی ادا ہمیں یاد نہیں ہے۔ اگر یاد تو بے ایمانوں کے ترانے ہیں بس، ہے اگر نہیں یاد تو مسجد کی صدا یاد نہیں۔ لڑکیوں کو نچاتے ہیں سرے عام محفل میں، کتنے سنگ دل ہے کہ رسم حیا یاد نہیں۔ آج اپنی ذلت کا سبب یہی ہے شاید، سب کچھ یاد ہے مگر خدا یاد نہیں۔
जो माँ बाप को जन्नत की तरफ लेकर जाए वो होता है बेटा, और जो जन्नत को घर में लेकर आए वो होती है बेटी, और जो घर को जन्नत बना दे वो होती है बहू। इसलिए हर एक का अपनी अपनी जगह पर एक मकाम होता है। इस फोटो को देखकर एक बात समझ में आती है कि अगर हमारे अकेले के पीछे हट जाने से अगर सबका भला होता है तो पीछे हट जाना चाहिए, है ना? 6 बुरी आदतें जो कामयाबी को आपके आसपास भी फटकने नहीं देती। नंबर 1, ज्यादा सोते रहना। नंबर 2, हर काम को बस टाल मटोल करते रहना। नंबर 3, ज्यादा गुस्सा करना। नंबर 4, हर काम को कल परसों पर लटकाते रहना। नंबर 5, हर काम में बस सुस्ती करना। नंबर 6, बिला वजह का डरते रहना। छोड़ दो ये बुरी आदतें। बात समझ में आई? अस्सलाम वालेकुम दोस्तों, 8 बातें याद रखो। नंबर 1, अगर खुशी चाहते हो तो वक्त पर इबादत करो। नंबर 2, अगर चेहरे पर रौनक चाहते हो तो तहज्जुद की नमाज पढ़ा करो। नंबर 3, अगर सुकून चाहते हो तो कुरान शरीफ पढ़ा करो। नंबर 4, अगर सेहत चाहते हो तो ज्यादा से ज्यादा रोजे रखा करो। नंबर 5, अगर मुसीबत का हल चाहते हो तो बार बार इस्तग़फ़ार किया करो। नंबर 6, अगर मुश्किल खत्म करना चाहते हो तो ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह बार बार पढ़ा करो। नंबर 7, अगर गमों से नजात चाहते हो तो दुआएं किया करो। नंबर 8, अगर बरकत चाहते हो तो दरूद शरीफ ज्यादा से ज्यादा पढ़ा करो। और आखिरी बात, अगर बगैर थकावट के नेकियां चाहते हो तो इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो। अस्सलाम वालेकुम। गुजर गई नमाज फज्र और तू सोता रहा, कीमती वक्त ख्वाबों में तू खोता रहा। सुबह हुई तू बेदार ना हुआ, उम्र भर सोकर भी तू बेजार ना हुआ। आई नमाज ज़ोहर तुझे काम ने उलझा दिया, बेनमाजी तुझे बनाकर कितना फंसा दिया। मिलेगा तुझे रिस्क नमाज के बाद भी, पालेगा रब तेरा घर नमाज के बाद भी। देख आ गई नमाज असर तवानाई लेकर, कुव्वत है इसमें तू इसे अदा कर। तंदुरुस्त है तो आज शुक्र अदा कर, बदन को अपने सजदों की तू लज्जत दिया कर। चल दिया आफताब अब गुरूब होने को, नमाज मगरिब अब है शुरू होने को। खत्म हो गया तेरे जिंदगी का एक और दिन, चला गया ये भी हाथ से तेरे नेकिया बिन। अब तुझे चाहिए रात में सोने से पहले, इशा पढ़ ले अपनी जिंदगी खोने से पहले। पाएगा सुकून तू अल्लाह के जिक्र में, मिलेगा करार तेरे दिल को इसी फिक्र में। अच्छे लोगों की एक सबसे बड़ी कमी ये होती है कि लोग उनका कितना भी दिल दुखा ले, कितना भी सुना ले, और फिर एक बार अच्छे से बात कर ले तो फिर वो उनसे प्यार से बात करने लग जाते हैं, उनकी बातों में आ जाते हैं, उन पर यकीन करने लग जाते हैं, और लोग उनका बार बार दिल दुखाते हैं लेकिन वो बार बार उन पर यकीन करते रहते हैं। फिर चाहे वो अकेले में रोते रहें लेकिन वो लोगों के सामने नहीं रोते, और ये अच्छे लोगों की सबसे बड़ी निशानी होती है। बात समझ में आई? जहां जहां ठोकर मेरे नसीब में होती है, वही वही लिए फिरती है जिंदगी मुझे। शुक्र करके सोया करो, खुदा सुबह उठने का मौका हर किसी को नहीं देता। 5 बातें जिंदगी भर याद रखो। नंबर 1, जो होता है अच्छे के लिए होता है, भले अभी बुरा लग रहा हो लेकिन आगे चलकर पता चल जाएगा कि अच्छे के लिए ही हुआ था। नंबर 2, कई बार अपनों की खुशी के लिए खुद की खुशी छोड़नी पड़े तो ज्यादा उदास मत हुआ करो। नंबर 3, अगर लाइफ में कोई कमी है, कोई परेशानी है तो उसे ठीक करने की सोचो, उसके बारे में सोचकर दुखी होने से कोई मतलब नहीं है। नंबर 4, सच को फौरन एक्सेप्ट और कबूल करो, क्योंकि झूठ को सच मानने से परेशानियां बढ़ती है, कम नहीं होती।
नंबर 5, अगर लाइफ में कुछ परफेक्ट नहीं है तो क्या हुआ, हिम्मत करके खुद को परफेक्ट बनाने की कोशिश करो। मुझे उम्मीद है कि आप 5 बातें अच्छी तरीके से समझ गए होंगे। बाप चाहे अमीर हो या गरीब, ये वो इंसान होता है जिसके साये में बेटियां हमेशा राज करती है ना। ये उम्र 40 की बड़ी अजीब होती है, न 20 का जोश न 60 की समझ, ये हर तरफ से गरीब होती है। सफेदी बालों से झांकने लगती है, तेज दौड़ो तो सांस फूलने लगती है। टूटे ख्वाब अधूरी ख्वाहिशें सब तुम्हारा मुंह तकने लगती है। खुशी इस बात की होती है कि उम्र सबको नसीब होती है। उम्र 40 की बड़ी अजीब होती है, न कोई हसीना मुस्कुरा के देखती है, न ही नजरों से तीर फेंकती है, और आंख लड़ा भी ले कोई गलती से तो ये उम्र तुम्हें दायरे में रखती है। कदर नहीं थी जिसकी जवानी में, वो जवानी अब बड़ी करीब होती है। ये उम्र 40 की बड़ी अजीब होती है। वैसे नजरिया बदलो तो शुरू से शुरुआत हो सकती है। आधी तो अच्छी गुजरी है, आधी और बेहतर हो सकती है। थोड़ा बालों को संवारो, दिल को हरा करो, अधूरी ख्वाहिशों से न कोई समझौता करो। जिंदगी तो चलेगी अपनी रफ्तार से, तुम चाहो तो रफ्तार काबू में हो सकती है। एक बाप कभी अपनी मौत से नहीं डरता, वो डरता तो सिर्फ इस बात से है कि मेरे बाद मेरे बच्चों का क्या होगा। थोड़ी तकलीफ, थोड़ा गम, थोड़ी परेशानियां हैं, बाकी सब ठीक है। चंद मुश्किलें, कुछ उलझने, थोड़ी बेचैनियां हैं, बाकी सब ठीक है। कभी रुक सी जाती है धड़कन, यहां सांसें अटक सी जाती है, बाकी सब ठीक है। जी रहे हैं हम यूं रस्म अदायगी समझो, कुछ अड़चन थोड़ी कठिनाइयां है, बाकी सब ठीक है। कहना तो बहुत कुछ है, लेकिन कुछ बेबसी, कुछ मजबूरियां हैं, बाकी सब ठीक है। हो अपने या हो गैर, सब एक से हैं। यहां धोखे वहां रुसवाइयां हैं, बाकी सब ठीक है। समय की चोट से 2 हिस्सों में बट गया है मन, एक तरफ शोर एक तरफ खामोशियां है, बाकी सब ठीक है। मुद्दतों बाद मिला तो हंस के आईना बोला, शिकन है दर्द है, बाकी सब ठीक है। थोड़ी तकलीफ थोड़ा गम है। जिंदगी के 5 सच। नंबर 1, माँ बाप के सिवा कोई वफादार नहीं होता। नंबर 2, गरीब का सच में कोई दोस्त नहीं होता। नंबर 3, आज भी लोग अच्छी सोच को नहीं अच्छी सूरत को पसंद करते हैं। नंबर 4, इज्जत सिर्फ पैसे की है, इंसान की नहीं। नंबर 5, जिस इंसान को खास समझो वही सबसे ज्यादा दुख देता है ना। लोग क्या कहेंगे, लोग क्या कहेंगे, ये एक ऐसी घटिया सोच है जो खुदा का डर निकालकर लोगों का डर दिल में गालिब कर देती है। निकलो इस डर से बाहर और डरो सिर्फ खुदा से। सर उठाकर मांगना भी जायज है, सजदा कर लीजिए तासीर बदल जाएगी। जिंदगी में काम आने वाली 6 बातें याद रखें। नंबर 1, जो आदमी बिला वजह ज्यादा हंसता रहता है, लोगों में उसका रोब कम हो जाता है। नंबर 2, जो ज्यादा मजाक करता है, लोग उसको हल्का, बेवजन और बेहैसियत समझने लगते हैं। नंबर 3, जो फजूल ज्यादा बातें करता रहता है, उसकी गलतियां भी ज्यादा होती है। नंबर 4, जिसकी गलतियां ज्यादा होती है, फिर उसकी हया और शर्म भी कम होने लगती है। नंबर 5, जिसकी हया और शर्म कम हो जाती है, फिर उसकी परहेजगारी यानी खुदा का डर भी कम हो जाता है। नंबर 6, जिसकी परहेजगारी यानी खुदा का डर कम हो जाता है, फिर एक दिन उसका दिल मुर्दा हो जाता है। बात समझ में आई? कितने दूर निकल गए हम
رشتوں کو نبھاتے نبھاتے خود کو کھو دیا ہم نے اپنوں کو پاتے پاتے. لوگ کہتے ہیں کہ ہم مسکراتے بہت ہیں اور ہم تھک گئے ہیں درد کو چھپاتے چھپاتے. خوش ہوں اور سب کو خوش رکھتا ہوں, لاپرواہ ہوں پھر بھی سب کی پرواہ کرتا ہوں. معلوم ہے کوئی مول نہیں ہے میرا, پھر بھی کچھ انمول لوگوں سے رشتے رکھتا ہوں. کتنے دور نکل گئے ہم رشتوں کو نبھاتے نبھاتے, خود کو کھو دیا ہم نے اپنوں کو پاتے پاتے. مدینے جانے والوں جاؤ جاؤ فی امان اللہ, کبھی تو اپنا بھی لگ جائے گا بستر مدینے میں. نہ دولت دے نہ شہرت دے مجھے بس یہ سعادت دے, تیرے قدموں میں مر جاؤں میں رو رو کر مدینے میں. تیری اس دنیا کا یہ منظر کیوں ہے, کہیں زخم تو کہیں پیٹھ میں خنجر کیوں ہے. سنا ہے تو ہر ذرے میں رہتا ہے, پھر زمین پر کہیں مسجد تو کہیں مندر کیوں ہے. جب رہنے والے دنیا کے ہر بندے تیرے ہیں, پھر کوئی دوست تو کوئی دشمن کیوں ہے. تو ہی لکھتا ہے ہر کسی کا مقدر, پھر کوئی بدنصیب کوئی مقدر کا سکندر کیوں ہے. بے سبب کچھ نہیں, ہر سبب کا ایک سبب ہے. ہر چیز خدا کی صحیح جگہ پر نصب ہے. ادب سے بندگی کر خدا سے معافی مانگ, علم و عقل دونوں سے تو کمزور ہے. خدا کے راز جاننے کا شوق ہے, سوالی یہ بندہ بڑا بے ادب ہے. بے سبب کچھ نہیں, ہر سبب کا ایک سبب ہے. ہر چیز خدا کی صحیح جگہ پر نصب ہے. خود میں قابلیت پیدا کریں, دوسروں میں نقص نکال کر خود کو قابل ثابت مت کریں. نہ رئیس ہوں نہ امیر ہوں, نہ بادشاہ ہوں نہ وزیر ہوں. درے مصطفیٰ میری سلطنت ہے, میں اسی سلطنت کا فقیر ہوں.